बड़का लइकवा विनोद डॉक्टर हूँ, काम में व्यस्त रहेले। छोट जाना मनोज इंजीनियर हूँ, दिन रात काम में लगा रहेले। अच्छा ये बताई, पढ़ा लिखा के शादी ब्याह करके अपना पैर पे खड़ा करके यही खातिर परवरिश कैले रहनी कि वो एगो फोनो ना कर सके। आ फोन तो छोड़ी, जब यहाँ से फोन जाला तो दू गल बातों करे के उनके फुर्सत नहीं खे। इतना व्यस्त हो गए बाने जा हैं? न तो आवते बालो न रउआ के ले जाता लो, अकेले रउआ के यहाँ छोड़ देले बाड़न। नौकरी चाकरी गृहस्थी में व्यस्त होइलो और हम अकेले कहाँ बानी। तू बड़ा पंच लोग बा, गांव समाज बा, घरे धनी राम बाड़े, कोनो बात के कमी नहीं खे। वो लोग जल्दी आई। एक बात बताई ईश्वर बाबू, हाँ, मेला कितनू बड़ा होखे, सांझी के सन्नाटा हो जाला। राउरी अकेलापन देख के हमरा एकदम नीक नहीं खे लागत। शिव प्रसाद जी वो लोग आ जाइलो। चली ठीक बा। हाँ, भोलेनाथ सद्बुद्धि देश कि वो लोग आ जाए, लेकिन छोड़े ये सब बात। हाई लिही रउआ तहिजा खाइब ना। हाँ, लेकिन हम अपना प्रसाद साथे रउओ खातिर बना देवेली। ई मंदिर त राउरे बा, एकरा के मंदिर के प्रसाद समझ के रउआ खा लेम। तू तो ऐसे करे ले जैसे कि तू डॉक्टर होखो और हम मरीज। हमरा सेवा में दिन रात परेशान रहेला। अच्छा खा लेम, अब भुलाइब ना, याद करके खा लेम। हाँ? ठीक बा चलो। हाँ ठीक बा। पता ना लइका खेले हुआ सकीना। बाबा, हाँ, रउआ आज फिर मंदिर के खाना लाके खा लहनी। अरे तू चिंता मत करो, कुछ दिन में हमार लइका फैका आ जाइलो। रउआ उनका लोग के लिए इतना परेशान रहनी, उनके जवाब कोई तबे नहीं है। आज रख दो, हम साझी खान खा ले। और सुना, तनी दुआरवा बाहर देता जी जा। छोटका बाबू के फोन आका। हाँ बेटा। प्रणाम बाबूजी। अरे खुश रहो। बाबूजी, ये बार दिवाली में हम भैया के फैमिली आवत इन घरे दिवाली मनावे। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया भाई। आवलो रुका, धनी धनी राम के बता दी। धनी राम। जी मालिक। धनी राम, बताई।
तारा पता बा का मालिक? हमार पूरा परिवार आ रहल बा। सच? हाँ, घर के साफ सफाई कर ली हो, राशन पताई बढ़िया से रखवा ली हो। हमरा बहुरिया लोग के कोनो कमी ना होके के चाहिए। जी हम खेते से जाके हरियर सब्जी तोड़ के लाई मालिक। पूछत क्या बड़ा, जा तुर के ले आवो। जी आज हमार मालिक अपने बेटा लोग के आवे के खुशी में इतना खुशबान है, इतना खुशबानी। वो लोग हर साल कहना आवे के पता नहीं है कि ना आई है। हाँ मालिक। कहा ले आइल बड़ा धनी राम? मालिक खेते गल रहनी, मुरई और चराई लेके आईनी है। लइका लो आवे वाला रहल हा लोग, का जाने काहे देरी होता। मोबाइल ले आओ, फोन करी। जी मालिक। मालिक लगा था बाबू लोग आ गई ले। गेट खोला। जी मालिक। गेट खोला। आओ बेटी। अरे बहुरिया खुश रहो। दादाजी गोड़ लागतानी। अरे अंजलि खुश रहो। हेती चुकी रहे, इतना बड़ हो गई। और दादाजी रउआ भी तो अभी तक एकदम हैंडसम और जवान बानी। चाचा चाची। ला छुटको भी आ गई। प्रणाम भाजी। प्रणाम भैया। प्रणाम बाबूजी। प्रणाम भाभी। प्रणाम दीदी। खुश रह खुश रह। गोड़ लागतानी चाची। खुश रहा। दादाजी अब तो पूरा परिवार एक साथ बा। ई बार के दिवाली ना पूरा परिवार एकदम धूमधाम से मनावल जाई। हाँ हाँ बिल्कुल बिटिया। अरे धनी राम। जी मालिक। दिवाली के तैयारी करो। जी मालिक। अब बाजार से सारा पटाखा ले और छुड़छुड़ी जरूर ले हो। जरूर मालिक जरूर। बचपन में अंजलि के छुड़छुड़ी बहुत पसंद रहे। थैंक यू सो मच दादाजी। चलिए बाबूजी। चला। ठीक बा दादाजी, राउर तबीयत ठीक बा ना? हाँ बिटिया। हाँ तो देख के ही लग रहा बा एकदम फिट एंड फाइन बानी। विद्या, ए विद्या। हाँ जी। ई का करता रू? अरे दिवाली बीत गई, अब हमने के अपने घरे पटना चले के तैयारी करतनी। सुनी, जौने काम खातिर रौरा ए गांव में आयल बानी ना, वो बाबूजी से बात करके वो खत्म करी। और याद नहीं खे अपनी बेटी अंजलि के सगाई के दिन नजदीक आवता। अरे विद्या, दिवाली खत्म भइल बा, अब ये जाए के बात करीम तो नीमन ना लगी। तो रौरे का चाहतनी, डॉक्टरी छोड़ के 2-4 महीने एज रहब का? हाँ, आप पेशेंट सब भाग जाइए कुल तो पैसा गिनल बंद हो जाई। धीरे बोला, देखा 2-4 दिन में बाबूजी के मूड देख के बात कर लिहल जाई। हाँ अंजलि। हाय राज, कैसन बाड़ा? हम ठीक बनी, तू बतावा। पता बा राज, यहाँ आइले अभी 2 दिन भइल बा, लेकिन ऐसा लग रहल बा कि जैसे एको जमाना हो गई तोरा से बात करल आ मिलल। साचो का? और घर में के बा? ई कोठी में दादाजी रहेनी, हमने तो पटना में रहेनी जा, और चाचा चाची भी लखनऊ में रहेलन। लेकिन राज, हमरा के ना एको बात समझ में नहीं खे आवत कि इतना बड़ा कोठी में दादाजी आखिर अकेले कैसे रहेलन। अरे पगली, तो तोहरा मम्मी पापा से पूछे के चाहिए ना। हमार दादाजी तो हमनी के साथे रहेनी। जब हमनी का शहर में रहे नी सन तो यहाँ रहे नी। आय अगर दादाजी गांव में जानी तो हमार मम्मी पापा केहू न केहू जाके वहाँ के साथे रहेला। देखा, आज भी हमनी के परिवार के रिश्ता गांव से टूटल नहीं है। बात तो सही बा। पता बा राज, हमरा के पता ना ऐसन काहे लग रहल बा कि हमार दादाजी के साथ
जरूर कुछ गलत हो रहल बा। वैसे हमें पता तो लगा ही ले, लेकिन तू अपन ध्यान रखिया, ठीक बा? ओके। और ये बात ना सुबह हम अपन दादाजी से जरूर पूछब कि आखिर का बात बा। ठीक बा, ध्यान रखिए अपन। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। अब जल्दी चल एइजा से, ना त ई खटमला मच्छर हमरा के काट काट के खा जियसन। मिले आइल रहा अपना बाबूजी से मिल लेला ना, अब सवेरे अपन काम करा आ चल एइजा से। हाँ भाई, चले के तो बटलही बा। पहले बड़का भैया से सगरो बात हो चुकल बा। देखा, पहले आपके चक्कर में कहीं गाड़ी मत छूट जाए। जेठ जी कहस ऐसे पहले तू कह दा। ई जल्दी झंझट निपटावा आ कल चल एइजा से। अरे हाँ हाँ, चले के तो बटलही बा, लेकिन कुछ पावे खातिर कुछ कष्ट उठावे के पड़ेला, तो थोड़ा सा झेल ला। हम ना झेलब, तू एजा बैठा आ रात भर मच्छर मारा, हम सुता तनी। अरे अच्छा भाई, तू सुत, हम रात भर मच्छर मारब। दादाजी, रवा ईका कर रहल बानी? दिवाली तो खत्म हो गइल बा ना? कजरौटा में काजल से खतनी बिटिया, दिवाली के काजल बड़ा शुभ होला। अच्छा दादाजी, इतना बड़ा कोठी में रवा के अकेले मन कैसे लागेला? रवा हमने लोगन के साथे पटना में काहे न रहेनी? दिवाली के दिने तार दादी सबका की काजर लगावस। बिटिया ऐसा करो, तू सबका की काजर लगाता। हाँ ठीक बा, बहुत ही अच्छा रिवाज भाई दादाजी, हम सबके लगा के आवतानी। जय बजरंग बली, लैकन फैकन पर कृपा बनौले रखे। ईश्वर बाबू प्रणाम। श्री प्रसाद जी, थोड़ा सा प्रसाद दे दे, भोजन घरे बनल हुई। हमार बेटा पतो आ गिल बालू। अच्छा, ये तो बड़ा खुशी के बात जी जी ईश्वर बाबू, हाँ बड़ा खुशी की बात बा। जी प्रसाद दे दे थोड़ा सा, हम ले जाए। पंडित जी, अपना बाबू लोग के अइला के खुशी में यहाँ के झूम रहल बानी। ये तो चेहरे बतावता। हाँ जी बाबा। जी बाबा, कुछ दिन के खुशी के चांद निकलल बा, फिर अमावस लग जाई। ताकि सब कुछ आवेला का बनावे के। हाँ दीदी, वो का है ना कि हम तो अपना नैहरे में ब्याहे से पहले सब सीख ले रही। हमरा तो कुछ बनावे ही ना आवेला। ई का कहता रू, तो फिर पटना में और खाना के बनावेला? पटना में खाना बनावे खातिर हम नौकर चाकर रख ले बानी। ओइजा कौन हमरा सास ससुर के सेवा और ड्यूटी करे के बा? ठीक कहता रू दीदी। अच्छा ये बतावा, तोहारी यहाँ कब तक रह के विचार बा? अरे छोटको, हमार बस चले ना तो अब्बे खाई अब्बे बनाई और यहाँ से चल जाई। लेकिन तू तो जानते बाड़ू कि हमने के का करे खातिर एजा आइल बानी जा। सही कहता रू दीदी, अब जितना जल्दी एजा से निपटारा हो जाओ। सच कहता रू, जितना जल्दी हो जाए ना उतने अच्छा। मन सपना के महल बनावे, दुनिया ढेला चलावे, जिंदगी आके अच्छा सुगंध आ रहल बा। आज घर में बढ़िया भोजन पानी बन रहल बा। जिंदगी आके खेला समझ में न आवे, जिंदगी आके
खेला समझ में नया। बाबूजी कहो। सुनी। हाँ देखी हम रउआ खातिर काली आइल बानी। का बेटा? ई रहल धोती और ई रहल कुर्ता। और ये देखें नया गमछा और ई रउआ खातिर बहुत सुंदर ई देखें जूता। एकर का जरूरत रहला? बाबूजी कमात केकरा खातिर बानी जा? खुश रहलू, माता रानी की कृपा बनल रहे। अरे बाबूजी रौरे आशीर्वाद से तो हमने का खुशे बानी जा। अच्छा बाबूजी हाथ मुंह धोली, खाना तैयार हो गई बा। हाँ। दीदी अंजलि कहाँ गई बड़ी? लाई गइल होई बाबूजी। यही पड़ोस में अपना सखी सहेलियन के साथ खेले। ई गांव के खेत खलिहान हरियाली कितना सुंदर लागता ना। हाँ सही बात बा। अच्छा दीदी जौन मजा शहर में बा वही जा गांव में कहाँ देखे के मिलेला? हाँ शहर में बड़का बड़का बिल्डिंग, बड़का बड़का गाड़ी, बड़का बड़का होटल का ना देखे के मिलेला। और हाँ शहर में सिनेमा और घूमे फिरे में कितना मजा आवेला। लेकिन सही बात बा। नसीब कहाँ शहर में घूमे के। बात तो सही बा, लेकिन एक बात पता बा, ये जहाँ रहेला ना ओकरा के उहाँ के जगह एकदम निम्न ना लागेला। अब देखा रउआ लोगन यहाँ गांव में रहेनी तो तू लोगन के गांव ना अच्छा लागेला। हम शहर में रहेनी हमरा के शहर ना निम्न लागेला। लेकिन पता बा गांव में ना एगो अलगे जादू बा। यहाँ के रीति रिवाज, संस्कार, यहाँ के हरियाली एकदम से मन मोह लेला। अच्छा दीदी हाँ एगो बात कही। तहार मम्मी पापा हाँ और चाचा चाची तहार दादाजी के साथे निमन ना करेलन। जेकरा के पाल पोस के पढ़ा लिखा के नौकरी और बियाह करा के अपना पैर पर खड़ा करा देलन, आज उहे लोग शहर में जाके बस गइल बाड़े। अब बेचारे दादाजी अपना बुढ़ौती में एजा अकेले रह गइल बाड़न। हाँ बड़ा परेशान रहेलन दादाजी एजा अकेले। बेचारे दादाजी, उनके ना केहू देखे वाला बा, ना सेवा करे वाला और ना केहू उनकर हालचाल लेवे वाला बा। और तो और सवेरे के खाना मंदिर के पुजारी जी दे देवेलन और सांझ के खाना हमार बाबूजी। हाँ चलो घर चलल जाओ। हाँ चला। बाबूजी हाँ। खाना खाई ना। अंजलि के आ जाए दो। अरे वो आ जाए, रउआ खाना खाई। हाँ हाँ रोमा खाई ना, चली खाई। दीदी पूछा ना। बाबूजी तनी हम जानल चाहत रहनी है कि अपन गांव में कितना खेत बाड़ी जायदाद वगैरह बाटे, तनी बताई ना। अरे वो कुल बाप दादा के बनावल संपत्ति है। वैसे तू काहे के पूछो तरी कुली? वो अरे हमरा के बहुत तेज भूख लागल बा। अंजलि मम्मी फटाफट खाना दा ना। अरे तू पता नहीं कहाँ कहाँ घूम के आयल बाड़ू, जा जाके तनी हाथ पैर धो के आवता, ओकरे बाद खाना खइह। अब अंजलि कैसन लगल गांव? सच बताई पापा, तो गांव में एह जे मजा बाना वो शहर में तो बिल्कुल ही नहीं खे। अब मम्मी हाँ? हम इधर उधर ना घूमत रहनी है। वो धनीराम चाचा के बेटी अंजू, ओकर दोस्त रेनू और पिंकी, वो सब हमर दोस्त बन गई बाड़ी। तो उहे लोगन के साथ गांव घूम रहल रहनी है। तो के गांव में अइला 2 दिन ना भइल, आई अनपढ़ गंवार लइकियन से दोस्ती कर रहल बाड़ू। वाह चाची रउआ ते हमरा के रिश्ता के मोल ना समझाई ना, उहे बेहतर हुई। काहे कि रिश्ता ऊना होला ये जन्म जन्मांतर से चलल आ रहल बा। सच्चा रिश्ता ना 2 मिनट में भी बन जाला, ऊ जन्म जन्म तक चलेला। कितना बदतमीज हो गई बड़ी। ये संस्कार सिखले बड़ू का दीदी? चाची रउआ से त निम्मने संस्कार बा। हमरा के इहो पता बा कि रउआ दादाजी के 1 महीना भी अपन घर में ना रख सकेनी। अंजलि इकाल तो फालतू बात करता रू, उहो अपने चाची से।
यह संस्कार दल बनी। मम्मी हम कोनो आलतू फालतू बात ना कर रहल बानी। हमरा के इहो अच्छे से पता बा कि जब रउआ और पापा हमरा से कहेनी ना कि दादाजी पटना में ना रहे के चाहेले, त असली बात ई बा कि रउआ लोगन दादाजी के अपना साथे पटना में ना रखे के चाहेनी। काहे से कि रउआ लोग के ते आराम से अकेले ऐश से रहे के बा। और एक बार भी सोचे नी कि यही जो दादाजी अकेले कैसे रह रहल बानी। अंजलि चुपचाप जाके हाथ धो के आवा। तू कुछ कहत रहा। हाँ बाबूजी, वो हम और मनोज सोचत रहनी है जा कि शहर में जमीन बहुत महंगा बा और गांव में बहुत सस्ता। शहर बहुत महंगा बा, लेकिन शहर खातिर अनाज खाए पी के सामान तो सब गांव से ही जाला। बिल्कुल सही कह रहल बानी दादाजी। वैसे दादाजी रउआ जे मंदिर बनवले बानी गांव में, वो मंदिर कहाँ बा? अरे बेटा, गांव के पूरब में बा, देख लिया जाके। गांव ते हम घूम लेनी दादाजी। खाना खाए के बाद रउआ हमरा के मंदिर घुमाइब का? बिल्कुल, खो जाता। अरे वाह दादाजी, मंदिर तो बहुत ही सुंदर बा। हाँ। हर हर महादेव। चला पुजारी जी से मिल ला। वहाँ? हाँ। ठीक बा। शिव प्रसाद जी। अरे ईश्वर बाबू, आई आई आई। गोड़ लागतानी पंडित जी। अरे जुग जुग जिया बिटिया, जुग जुग जिया। हमरा के पहचान गए नी? अरे जे दादाजी के छड़ी बन के आयल बिया, ओकरा के ना पहचानब तो केकरा के पहचानब? बिटिया, अब तू लोग इनकरा के छोड़ के ना जइह, और जब जइह ना तो इनकरा के भी साथ लेके जइह। तू लोग के बिना ये बड़ा बेसहारा और उदास रहल। देखा, इतना भरल पूरा परिवार बा, ओकरे बावजूद भी ये एकदम उदास और तकलीफ में रहल। जी पंडित जी, यही खातिर तो हम आइल बानी ना, दादाजी के छड़ी बने। अब हम दादाजी के कबो अकेला ना छोड़ब। अब दादाजी के कौनो दुख चिंता ना हुई। देखा बेटा, जब से तू लोग यहाँ आयल बाड़ू ना, ईश्वर बाबू के सूखल जिंदगी में बहार आ गइल बा। देखा कैसन चेहरा इनकर मुस्कुरात बा। दादाजी, रउआ परिवार की खातिर इतना दुख सहेनी ना, लेकिन आप अगर रउआ के केहू भी दुख देना तो ओकरा से भी ज्यादा दुख मिली। हाँ बिटिया। अब एक कॉल आ रहल बा, हम बात करके आ रहल बानी। बतियाल। हेलो अंजलि, कैसन बाड़ू? हम तो ठीक बानी, तू कैसन बाड़ा? अरे अंजलि, तू तो गांव जाके हमके भुला ही गईलू। ना एको मैसेज, ना एको कॉल। अरे का कर रहल बाड़ू ओइजा? राज, हमरा के ना यहाँ गांव में एगो नया साथी मिल गइल बा। नया साथी? ये का बात कर रहल बाड़ू तू? हाँ राज, जब नया दोस्त मिल जाला तो पुराना दोस्त के तो भूले ही के पड़ेला ना। अरे तू पगला गिल बाड़ू का? ये क्या कहता रू? गलत बात मत करो। राज, अब हो गइल तो हो गइल, और वैसे भी प्यार और दोस्ती होला के कोनो कारण ना होला। अच्छा सुना, फोन रखा। हम ना यहाँ शिव मंदिर में आइल बानी दर्शन करे खातिर, अपना नया साथी के साथ। देखा तू ऐसा मत बोला। ओके बाय। सर, रउआ अकेले यहाँ दुखी मन से काहे बैठल बनी? अरे यार, का बताएं, वो जौन अंजलि बाड़ी ना, वो कहत तारी गांव में उनका केहू साथी मिल गइल बा। रउआ मानी या ना मानी, भाभी तोहरा प्यार के परीक्षा ले रहल बाड़ी। का बताएं, तू तो जाने ला ना कि अंजलि और हम कितना प्यार करेनी आपस में, और हमनी के प्यार हमनी दोनों के परिवार के भी मंजूर बा, और अब तो और हमनी के ब्याह भी तय होके वाला बा। तब वो ऐसा बात करतिया, और गांव में जाके कोनो गमार से प्यार कर लेलक। रउआ तैयार हो जाई,
प्यार में परीक्षा देवे खातिर। हम तो तैयार बानी। हमार और अंजलि के प्यार के बीच में अब जे भी आई वो जान से जाई। ठीक बा पंडित जी, गोड़ लगतानी। खुश रहा बिटिया, जुग जुग जिया। अच्छा शिव प्रसाद। हाँ ठीक बा। के रहला बिटिया? अब दादाजी वो राउर खानदान के होखे वाला दामाद के फोन रहे। ओकर नाम ना राज है। दादाजी, राज ना बहुत अच्छा लड़का बा, बहुत ही खानदानी, बहुत नेक दिल, बहुत सच्चा। अब राज और हम एक साथे कॉलेज में पढ़े नहीं जा। वो हमार साथी बिया। हमार दोस्ती देख के मम्मी पापा हमार बिया राज से फाइनल कर देले बाड़े। लेकिन दादाजी, राउर आशीर्वाद के बिना ना हमें रिश्ता ना करब। हम कहाँ वहाँ जा पाए बिटिया? अरे दादाजी, रउआ के कहीं जाए के जरूरत ना बा। उ लोग के रिश्ता करे के बा तो उ लोग यहाँ आई, राउर आशीर्वाद ली, रिश्ता पक्का करके जाई। तारा लड़का पसंद बा न बिटिया? दादाजी, हमरा के वो पसंद बा और वो हमार कॉलेज के अच्छा साथी भी बा। लेकिन दादाजी, जब तक रउआ ओकरा से ना मिलब, ओकरा के पसंद ना करब, तब तक हम हामी ना भरब। काहे कि राउर आशीर्वाद के बिना कुछ ना होई। काहे के ई सपना देखो तारू? तारा पता बा ना, आज ना तो काल तू शहर चल जाइबू और फिर ही बुढ़ा अकेला हो जाई। जिकरा फिक्र करे के चाही वो तो करते नहीं है। झूठे ने सने के धागा में मत बांध बिटिया, मत बांध। दादाजी, ई कोनो रुई के रसरी ना हा। ई ना स्नेह, प्रेम, संस्कार, रीति रिवाज के धागा हा, जे केहू के तोड़े से कब्बो ना टूट सकेला। हाँ, चलो ठीक बा दादाजी, चले आराम से। ए जी, अंजलि के पापा और मम्मी के गाँव में गए तो ढेर दिन हो गई, अभी ले वो लोग आइल ना? अरे भाई, डॉक्टर साहब गाँवे दिवाली मनावे गए बाड़न, आ जइहन नु। काका, बबुआ के बोला लाई। ठीक है मालकिन। हाय देखा, हाय लेकी टॉप आइल बिया। अरे वाह। तोरा मम्मी के सब ना बुझाला। देखी बबुआ आ गई। ए बबुआ, तोरा तो अंजलि से बात भइल होई ना? भैया के बात तो भइले होखी, हमरा होखे वाली भौजी से। तू चुप रह, कोनो बात हमर नहीं के भइल। अरे बबुआ, काहे नाराज होता रहा? अरे वो गाँव में गइल बिया, नया जगह बा, नया सखी सलेहर मिलल होई, नया नया चीज मिलल होई देखे के, वही में व्यस्त होई। नाराज वाराज ना होखल जाला। और वही में कोनो नया नया साथियों मिल गइल बा। भैया, हाँ? कहे तो उठ के यहाँ चलेला? का भइल बा? भाभी से कुछ भइल है का? ओकरा के गांव में कोनो नया साथी मिल गइल बा, अब ओकरा के हमार कोनो जरूरत नहीं है। ना भैया, अंजलि भाभी बहुत अच्छा बाड़ी, तरह से बहुत प्यार करेली। छोड़ा, कोनो प्यार व्यार ना करेली वो। ज्यादा मत सोची भैया, चली आई। जान तड़ू छोटको, एजा से ढेर सखी सलेहर न हमार पटना में बाड़ी कुल। एजा के तो सब गुर गंवार बाड़ी कुल। ठीक कहता रू दीदी, लखनऊ में घूमे के जौन मजा बानू उ एजा गाँव में कहाँ बा। सच कह तड़ू छोटको, अंजलि के पापा न हर हफ्ते हमके सिनेमा देखावे ले जानी सिनेमा हॉल में। अरे दीदी, हमके भी ना अंजलि के चाचा हर हफ्ता लेके जालन लुलू मॉल। हाँ, अब हमरा के केहू कही नू कि शहर छोड़ के गांव में रहला त हमरा से ना हुई। तहरा का लागता छोटको, हम जब से गांव में आइल बानी न हमार सांस फूलता। लेकिन ए बार न अंजलि के पापा इतना मान मनोवल कैनी है, जिद कैनी है, तब जाके हम आईनी है ना, तो आईती नहीं हम गाँव में। हमरो अब की बार आखिरी बा दीदी, एकरा बाद हम ही गाँव में सड़े खाती कब्बो ना आईम। सुना,
जौन प्लान लेके ये दोनों भाई आयल बालो, अगर वो प्लान सक्सेस हो गइल तो हमने के गांव में दोबारा आइले के कोनो जरूरते ना पड़ी। भगवान करे दीदी कि ई प्लान सक्सेसफुल हो जाओ, तब अगला साल ना हम मनोज आइम जब पटना घूमे खातिर। काहे ना एबो पटना घूमे खातिर? अरे हम अंजलि के बियाह भी तो तय कैले बानी, तो अइहा तो बियाह हो अटेंड कर लियो और पटनो भी घूम लियो। हमनी के दोनों देवरानी जेठानी मिल के ना पूरा पटना में घूम के शॉपिंग कर जाई। ठीक बा, चाय छनी? चाय बन गल, चाय बन गल। पढ़ाई तार ठीक चलत है ना बिटिया? हाँ दादाजी, बहुत बढ़िया चलत है पढ़ाई। इली चाय पी। बाबूजी, हम पटना में एगो फ्लैट देख ले बानी। वाह, बहुत बढ़िया, बहुत उहे खरीदे के सोच रहल बानी। अरे भाई तो खरीद लो, इमे का परेशानी बा? ना परेशानी कुछ ना। अब इस साल अंजलि के ब्याह तय कर ले बानी। अंजलि के ब्याह की चिंता तू मत करो। इनका ब्याह खातिर हम इतना अनाज पानी बेच के पैसा बचा ले बनी। ब्याह तो गाँव में हुई है? नहीं बाबूजी, वो पटना के रहे वाला बाड़े लो ना, तब ब्याह पटने में ही हुई। हाँ। गाँव में ना हुई। बाबूजी, हम कुछ कहल चाहता नहीं। बोला। बाबूजी, लखनऊ में एक फ्लैट देख ले बानी और हमरा और भैया के तो गांव में रहे के बाना, तो हम सोच रहल बानी कि गांव के जितना खेत खलियान बा कुल बेच दियल जा। वैसे भी बाबूजी, रउआ कबो हमनी यहाँ रहले, कबो दीदी यहाँ। और आपके बात बा तो आप कोठी भी रह सके नहीं, और खर्चा पानी हम भैया भेजत रहब जा। काम के न काज के दुश्मन अनाज के। ससुर जी अपना बेटा के पढ़ा लिखा के बड़ कर देले बनी, तेजा बैठ के हमरे छाती पे मूंग दरत रहब का? बाबूजी, जाई गांव में रही, कहा कि जे शहर में बहुत खर्चा हो रहा बा, और जे खाए पिए के खर्चा भी तो आपके बहुत हो गइल बा ना। जल्दी तैयार हो जाई, गांव जावे वाला बस के हम पकड़ा दे रहल बानी आपके। तैयार हो जाई? इनका का कोनो तैयार होके शादी ब्याह में जाए के बा? जैसन बानी वैसे ही छोड़ के आई। जाना। खर्चे की का बात बा? वैसे भी अपने बनावल मंदिर में चढ़ावा खाए पिए खातिर खूब मिलेला। बाद में बात करत हई। ससुर जी, ससुर जी, अरे जब देखता भाई रौरा लुंगी भाई का कल जला थोती खुटिया के सूत रहेली। अरे कम से कम ढंग से सुतल करी। अरे सोफा हा बहुते महंगा आवेला, रौरा समझ में ना आई। लेकिन रौरा का फर्क पड़े वाला बा? ना सूते के सहूर, ना बैठे के सहूर, ना कपड़ा लत्ता पहने के सहूर, ना खाए पिए के सहूर, कोनो चीज के सहूर ना रौरा। अरे पूरे सोसाइटी में ना रौरे हमार नाक कटवा के रख देले बानी। हम तो अपने सहेली कुल से रौर इंट्रोडक्शन करौले में शर्म आवेला कि रौरे हमार ससुर हैं। बाबूजी, हम हल चरावे वाला किसान ना हैं। ई पटना शहर में एगो नामचीन डॉक्टर हैं। ई रोज के किचकिच से अजीज आ गइल बानी हम। देखी बाबूजी, रौरे हमरे बात के बुरा मत मानो, लेकिन रहुआ ना शहर में रहे लायक नहीं थी। अब एजा तो बिल्कुल जगह नहीं है। रौरा गाँव चल जाए तो हमरा अच्छा लगे, सुकून आ जाए हमरा। अंजलि स्कूले गइल बिया, आ जाए तो चल जाती। अरे अंजलि आई है तो का रौरा औरती उतारी है तब एजस रौरे जाए। ए सुनी जी, तुरंते जाई यहाँ के लेके, और जौन पहला ट्रेन मिले वही में बिठा के आई। रौरा बाप के झेल ना सकीला हम इतना दिन। मनोज, हाँ हाँ भैया, हम कहतानी कि ई कोठी के भी बेच दिहल जाओ, आधा आधा बंटवारा कर लिहल जाए। हाँ तो का करे के बा? कल गांव में चल के सबके बोल दिहल जा, और जे अच्छा भाव दे ओकरा के बेच दिहल जाई। पापा, चाचा जी,
रउआ लोगनी का बोल रहल बानी? रउआ लोगन के बुझा रहल बा? अंजलि, दादाजी जब बड़ लोग बात करे ना तो छोट लोग के बीच में ना बोले चाहिए। जब देखा तब पकड़ पकड़ करत रहेली, कुछो बोले के सहूरे निखे। वैसे ससुर जी रउआ का सोच रहल बानी? अरे फैसला हो गया। हाँ, हो गया। कल बस कोठी और खेत बेच दिया जाए, बंटवारा कर लिया जाए। जैसन ठीक समझिए भैया। हाँ चला चल। अंजलि, अंजलि, ए जा का खड़ा बड़ू, चल चल, हर बात में टांग अड़ा तड़ू, मार के तारा टांगे तूर दे। चल अंदर चल। दादाजी। हाँ अंजलि, आवा। रउआ खाना ना खाई? बैठो बैठो। दादाजी, रउआ के रहते ई घर और खेत खलियान सब कुछ बेचे के बात हो रहल बा, और रउआ कुछ ना कहा था नी। क्या करती बिटिया, जब बाप की उम्र हो चला ना तो सबे मलिकाना चलावे लगेला। पता ना आज का है, तारा दादी के बहुत याद आ रहा बा। दादाजी हमरा साथे पटना चली ना। पटना? एक बार पटना गई रानी, अब तो बहुत छोट रहलू। हम गांव के गंवार मनी शहर में कहाँ रह पाई। पूरा जिंदगी तो गांव में बीतल, अब तो भगवान के यहाँ जाए के समय आ गइल बा। अब जौन होई तो होई ही जा होई। हम जानता नहीं दादाजी, रउआ जी बोले के चाही वो ना बोल पा रहल बानी, और जे ना बोले के चाही वो लाचारी में बोल रहल बानी। मम्मी पापा चाचा चाची रउआ साथे बहुत गलत कर रहल बाड़े। जौन माई बाप अपने लड़कन के पढ़ा लिखा के होनहार बनावेलन, वही लड़का काहे अपना माई बाप के अकेला छोड़ देवेला? काहे? का सोचता रे बिटिया? दादाजी, हम यही सोच रहल बानी कि जवन पेड़ जिनकी भर सबके छाव देलस, वही पेड़ के छाया जब धीरे धीरे मुरझा जाला, वही लोग सब धीरे धीरे ओकरा से दूर हो जाला। अरे वाह, हमार पोती तो बड़ा समझदारी वाली बात करती है। अच्छा ही बताओ, कुल कहाँ से सीखले बाड़ू? रवे न पोती है हम दादाजी। दादाजी, हमरा के पता बा मम्मी पापा चाचा चाची रउआ के अपन साथ रखे के नइखे चाहत। ना बिटिया ना, ऐसा बात नहीं के। अरे वो लोग हमरा के बहुत प्यार देला, बहुत सम्मान देला। हम सब समझ गइल बानी दादाजी। अच्छा तो वो काम करो, हमरा सवेरे उठे के बा। लेकिन दादाजी, तू जा, अब तू आराम करो, हमरो आराम करे के बा। अच्छा चली सो जाई जल्दी। हाँ हाँ सो जाई चली। हाँ हम सो जाए। गोर लागतानी। खुश रहो। अपना दादाजी के थोड़ी बन के आल भी हमर पोती, अपना बुढ़ापा के सहारा। प्रणाम भैया। राम दिन काका। जी बाबू।
अपन काम काज के व्यवस्था तू कहीं और काला, काहे कि घर और खेत खलियान सब बिके वाला बा। भैया तू कौनो पार्टी देखा और हमहू देख रहा बानी। जितना जल्दी केहू तैयार हो जाई उतना जल्दी बेच दिया जाई। ठीक बा? ठीक। हम चल रहल बानी और आप हो जाई। ठीक बा, खुश रहा। ठीक बा बाबू, अपन ख्याल रखिए। जा। प्रणाम। नमस्ते बाबू। अंजलि कहाँ बिया? अब ले अंजलि ना आई। अंजलि, ए बिटिया अंजलि। हाँ पापा। ये हो ना। अब मम्मी इराउड पर्स छूट गई रहे। ला। ए बिटिया, तू अभी तक तैयार नहीं खू? अरे जा, जाके तैयार हो जा जल्दी। पापा, वो रामदीन काका के बेटी रेनू के बियाह बा और रेनू हमार पक्की सहेली बन गई बिया। तो हम सोचनी कि ओकरे बियाह के बाद आ जाए, और अगर रउआ लोग भी रुक जाती तो कितना अच्छा होइत ना। अंजलि, तू पगला गल बड़ू का? अरे नौकर चाकर गरीब गुरबा आदमी हुआ कुल। गरीब गुरबा के बेटे के ब्याह में तू जेबू? हाँ चलो चलो चलो, तू पटना चलो। मम्मी हम आ जाए, रउआ चिंता ना करी। हाँ तो ठीक बा, मरा ई जगह में हम जाता नहीं पटना। तू शांत रहा। देखा बेटी, तू अपन सहेली से ना कहता। हाँ, पटना चला साथे। हाँ पापा, अब हम राउर छोट वाली अंजलि ना बानी। अब ना हम बड़ हो गई बानी। अब हम कहीं भी अकेले आ जा सकेनी। अरे जब वो रहे के कहतिया तो काहे करे के जबरदस्ती ले जाता रहो। हम ब्याह निपटा के आ जाए ना, प्लीज। ठीक बा, अपन ख्याल रखे। थैंक यू। ध्यान रखिए तू अपन। गोड़ लगत नहीं बाबूजी। मेहमान तो तू हो, तोहर एक दिन जाए के बा। तू काहे रुक गइलू? हम मेहमान ना बानी, हम तेरा और पोती बानी दादाजी। अब हम यहाँ रह के अपन दादाजी के सेवा करब। एक बात बताई दादाजी, कि माँ बाप अपन बाल बच्चा के पढ़ा लिखा के इतना बड़ा इंसान बनावेला कि जब ओकर माँ बाप बूढ़ा होई तो बुढ़ापा में ओकर सेवा करी, न कि ई खातिर कि वो अपन बूढ़ा माँ बाप के छोड़ के शहर चल जाई। दादाजी, हम राउर छड़ी बन के दिखाई। पापा के फोन है। चल। हाँ पापा, गोड़ लागतानी। खुश रहा बेटिया। अरे तू कब आ रहल बाड़ू? कितना दिन हो गए तोहार सहेली के बयाना खत्म भइल। देखा बेटिया, तोहार मंगनी के दिन पास आ रहल बा। राज के घर वाले पूछ रहल बाड़न। अच्छा पापा, हमरा के एक बात बताई कि राउर और मम्मी के मंगनी कहाँ भइल रहे? ई का पूछ रहल बाड़ू? बताई ना पापा, राउर और मम्मी के मंगनी या ब्याह कहाँ भइल रहे? गाँव में। जब राउर और मम्मी के मंगनी या ब्याह गाँव में भइल रहे, चाचा चाची के मंगनी या ब्याह गाँव में भइल रहे, दादा दादी तक के ब्याह गाँव में भइल रहे, तो अब हमार ब्याह भी गाँव में ही हुई। पगला गइल बाड़ू का? अरे तोहरा के मालूम बा तू का कह रहल बाड़ू? हम बिल्कुल सोच समझ के बोल रहल बानी। फोन तनी स्पीकर पर डाली तो उ का बतियावतिया तनी हमहू सुनी। बोलो। हेलो, तहर दिमाग खराब हो गल बा अंजलि? कैसन बात करो तड़ू पापा से? मम्मी, हमार दिमाग ना बिल्कुल ठीक हो गइल बा। और रवा के पता बना, अंजलि एक बार जे सोच लेलस वो सोच लेलस। अब अगर भगवान भी आके हमरा के बोलिए ना कि हमार ब्याह कोनो और शहर में हुई, गांव में ना हुई, तो ये संभव ना बा। अब ये सब का नाटक है? मम्मी, नाटक हम ना रउआ लोग कर रहल बानी। ये बात से रउआ लोगन के खुशी होके के चाहिए, उल्टा उ बात पे रउआ लोग हमरा से बहस कर रहल बानी। असली नाटक त अब शुरू हुई, और ये हमार जिद बा कि हमार शादी ना मम्मी
अब यहाँ गांव से ही हुई, ना कि शहर से। पापा से कह दी कि उ जाके राज के मम्मी पापा से बात कर ली। अगर वो लोगन के मंजूर बा तो ठीक बा, वरना टाटा बाय बाय। बिटिया ये सब तो काहे कर रहल बाड़ू? का बात है बताओ तू अपने मन के बात। संस्कार रीति रिवाज भी कोनो चीज होला। रउआ लोग शहर में जाके कब के भूल गइल बानी। रउआ के पता बा कि यहाँ गांव में आके हमरा के समझ में आई कि संस्कार का होला, रीति रिवाज का होला। आपन लोगन से बढ़ के ना कौनो खुशी ना होला। हमरा के तो ये बात समझ में आ गइल बा, और रउआ लोगन के भी जितना जल्दी समझ में आ जाई उतना ही अच्छा हुई। ठीक बा, हमरा के बहुते काम बा, हम फोन रख रहल बानी। गोड़ लागतानी, बाय। अब अंजलि फोन काट दलोस। पता ना अंजलि के का हो गइल बा। हमहू के कुछ समझ में नहीं आवत जी कि एकरे मन में का चलता, का चाहती आई। का करी अब? वासुदेव बाबू को कहब तो उ का सोची है? डॉक्टर साहब से बात भइल हा? उ लोग ऐनी कि ना अभी? अरे डॉक्टर साहब तो दिवाली बना के कहिए गांव से आ गइलन, लेकिन अंजलि हमरा बुझाता कि ओहिजे रह गइल बिया। अरे तो वो आइए जाई, डॉक्टर साहब से बात कर लेब, कहे से सगाई के दिन नजदीक आवता। भैया हाँ यहाँ आई, यहाँ तो आई, बैठी। ए बबुआ, अंजलि से बात कैला ह? अभी ना। भैया भौजी के फोन लगाई और हम बात करब और पूछब उनकरा से गांव से कब आ रहल बाड़ी। तू चुप रहा, ओकरा से बात कैला के कोनो जरूरत नहीं है। भैया फोन लगाई। का भइल बबुआ? अंजलि से कोई कहा सुनी हो गइल बा का? फोन मिलावता तू? ठीक बा, मिलाओ तनी। अंजलि बिटिया। जी दादाजी। देखा तार फोन आवता। हमार फोन? अब दादाजी राउर घर के होखे वाला दामाद के फोन आ रहल बा। अच्छा हम बात करके आ रहल बानी। बतिया लो। हेलो। हाँ अंजलि, पटना कब आइबू? जब तू बारात लेके आ जाए तब। अच्छा, वही जगह करता रू? पता बा राज, यहाँ ना हमरा के एगो क्यूट सा साथी मिल गइल बा और ओकरा के छोड़ के आवे के मने नहीं करत। एक मिनट। अच्छा, हमरो तोरा साथी से मिले के बा। अच्छा जी, तो आ जाई रामपुर, भेज दी एड्रेस। आयम, जरूर आयम, और गाजा बाजा के साथ आयम, और तोहरा साथी के सामने से तोहके उठा के ले आयम। लेकिन ध्यान रखिया, कहीं ऐसा ना हो जाए कि हमारे क्यूट साथी के देख के तुम्हार मन भी बदल जाए, हम दोनों के एजा गाँव में ही रह के पड़ जाए। अच्छा, तू तो टाइम बताई। अच्छा सुनो ना, हमरा के बहुत कपड़ा प्रेस करे के बा, हमरा के बहुत काम बा, हम तोरा के बाद में फोन करब। बाय, लव यू। अरे सुना ना, सुना। आप पानी पी। का बेटा, का बात भइल? अरे पापा वो गांव में जाके कपड़ा प्रेस करतिया। कपड़ा प्रेस करतिया? हाँ। और का बात भइल? वो हमनी सब के रामपुर बुलावतिया। रामपुर? अच्छा, भैया के शादी के दिन रखे खातिर हम सबके रामपुर जाए के पड़ी। अरे आ गए नी लोग, चलिए। प्रणाम। अरे रहुआ जाना तानी, बहुत दिन के बाद गांव घूमे के मौका मिला था, आनंद आ गया। देखिए जी, आई। चलिए। प्रणाम। नमस्ते। प्रणाम। नमस्ते। ये हमार बाबूजी हैं। जी जी, प्रणाम। आई। प्रणाम। खुश रहा बेटा। प्रणाम दादाजी। खुश रहा बाबू, बैठ। बैठिए बाबूजी। बाबूजी, हम और विनोद भाई साहब साथ में ही डॉक्टरी करें नीचा। अच्छा अच्छा। अच्छा, ही लोग से मिली।
ये हमार पत्नी यशोदा है। नमस्ते। आई हमार राज बेटा है। आई तो हमार लाडली बेटी गुड्डी है। मनोज। हाँ भैया। जवन बात बहिल रहे केहू से बात बहिल की ना? जी भैया, अभी फिर से आइल बन गया। तो अंजलि के शादी के दिन निकला जाता तो ओकरा बाद वो काम कर लिए जे और वो कहा बा कि बहुत लोगन से बात हो चुकल बा और एक गांव के लोग ही तैयार बा दाम देवे खातिर। ठीक बा। ए अंजलि के माई, अंजलि के लेके आवा। तब तक पंडित जी दिन तारीख निकाली ना। हाँ बेटा हाँ। नमस्ते। नमस्ते। खुश रहो। प्रणाम मम्मी जी। कहाँ भाई यह सब बा? उतर गांव वाला साथी के बा। अच्छा तो के देखे के बा? वो यही छे बा। ई है हमार दादाजी, हमार नया साथी। कैसे लागल? अरे ये तो हमरा बहुत नीमन लागल। तोहरा के बताओ तनी। पंडित जी, ओ पंडित जी, कोनो डेट निकलल? हाँ ईश्वर बाबू जी, अगला महीना में 4 और 8 के लगन बा, लेकिन 16 तारीख वाला बहुत बढ़िया बा। तारीख के कोनो समस्या नहीं के। हम तो अपन बेटी के ब्याह शहर में करे के चाहत रहनी, बस बेटी के जिद के आगे मजबूर बनी। पापा हम राज के जाने ली, पहचाने ली और राज हमार बहुत अच्छा दोस्त भी बाड़े, लेकिन ये ब्याह खातिर ना हमारे को शर्त बा। कैसन शर्त बिटिया? हम रउआ लोगन से कहल चाहता नहीं कि हमार दादाजी, हमार चाचा अब पापा के पढ़ा लिखा के बड़का आदमी बनवलन। ये लोग के इतना होनहार बनवलन कि जब वो बड़ आदमी बन के बाहर निकली तो शान से अपन सिर उठा के चल सके। लेकिन और हमार दादाजी जब बूढ़ हो गई नहीं और जब यहाँ के अपन संतान लोगन की सबसे ज्यादा जरूरत रहे, तब तक सब लोग अपन अपन जिंदगी में व्यस्त हो गई, शहर जाके बस गई और एक बार भी ना सोचनी कि दादाजी बुढ़ापा में कैसे रहे। और ते और दादाजी से ये बात करके दादाजी के और दुखी कर देनी, ये कुल प्रॉपर्टी बेचे के बात करे लगनी। जब से हम गांव आइल बानी ना दादाजी, तब से हमरा हुआ के अकेलापन और उदासी में देख रहल बानी। लेकिन एकरा से रउआ लोगन के का फर्क पड़ेला? कुछ ना। रउआ लोग एक बार भी ना सोचनी कि दादाजी बुढ़ापा में ये अवस्था में यहाँ पे कैसे रही। तो ठीक बा, अब हम सोच ले बानी और हमार शर्त ये बा कि बियाह करके राज हमरा और दादाजी के साथे यही रहे हैं। कॉल करें। यशोदा,
अंजलि जैसन आधुनिक लड़की आप ऐसन फैसला काहे कैला सुहो अपन दादाजी के लेके? ये बात हमरा कुछ समझ में आवत नहीं खे। हमरो यह नहीं खे बुझात कि जिंदगी भर से शहर में रह के वो लड़की एकदम से फैसला काहे रखलक देहात में रहे के। आजकल लोग गांव छोड़ के शहर में रहे चाहता, वहीं अंजलि भाभी शहर छोड़ के गांव में रहे चाहता रही। हमके तो लागता कि गांव में कोई ओकरा के जादू टोना कर देले बा। जन्नी यही से तो गांव में रहे के चाहतिया, और ना तो घर जमाई पति खो जातिया जे घर में जमाई बन के रहे। एगो बात कही, विनोद जी के मना कर दी, रिश्ता हमरा के मंजूर नहीं खे। तू सही कहता यशोदा, हमरो यह लागता। ना पापा, हमरा लागता जरूर है में अंजलि के कोनो ना कोनो मजबूरी बा। हम ओकरा के बचपन से जानीला, या तो हमरा प्यार के इम्तिहान लेवे के चाहतिया, तो कोनो बात ना, हम ओकरा प्यार में कोनो इम्तिहान देवेला तैयार बानी। चाहे कुछ हो जाए, हम ई शादी जरूर करब, भले ओकरा ला हमें घर जमाई काहे ना बनने के पड़े। तब समझे जी, अब तो सब अच्छा से हो गए। अब हमने के निकले के आदेश करी। अरे रात बहुत हो गई, रउआ सुबह निकल जाए। समझी जी, जाए दी, गाड़ी बा हमने निकल जाए। हे राज बेटा, जब से तू पैदा भइला ना, तब से आज तक तोरा कभी अपना से दूर ना कहनी। काहे जाना तारा, हम तो सोचत रही ना कि अपन गुड्डी बिटिया के जहिया विदाई करब ना, तो ओकरे विदाई के गम हमरा के बर्दाश्त करे के पड़ी। लेकिन आज हमरा के बेटा के विदाई के गम बर्दाश्त करे के पड़ रहा बा। लेकिन कोनो बात ना बेटा, सब ठीक बा। बेटा अब हम तोरा के जब हमने की याद आवे ना, आवत जात रही है। और हाँ, यहाँ लोगन के कोई शिकायत के मौका मत दिहा। हमरा बहू के विदाई करा के जल्दी ले आई है। भैया राखी में जरूर आई है। ठीक बा, तब हमने के आदेश करा। अच्छा प्रणाम प्रणाम। खुश रह बेटे, चल। आज पता चला जब केहू अपना से जुदा होला तो कितना दुख होला। राज, हमरा के ते लगल कि तू यहाँ आके हमार घूंघट उठेबा,
लेकिन तू तो यहाँ मूर्ति नियन आके बैठ गईला। का भइल राज? तू ई ब्याह से खुश ना बड़ा का? ना अंजलि, हम ब्याह से खुश बानी, लेकिन तोहरी ब्याह करे के तरीका हमके समझ में ना आइल। तू ऐसन शर्त काहे रख लू? पता बा राज, हम जानत रहनी हा कि हमरा से शादी के खातिर हम कौनो शर्त रखब ना तो हमार राज मना ना करिए। पता बा राज, पहले हम सिर्फ दोस्त रहनी हा, लेकिन अब हम दोनों शादी के पवित्र बंधन में बंध गई नहीं, और अब हमनी के रिश्ता और भी ज्यादा गहरा गईल बा। तोरा के पता बा हम ई ड्रामा काहे कइले बानी? सिर्फ और सिर्फ दादाजी के खातिर। तोरा के पता बा ना, दादाजी यहाँ इतना बड़ा कोठी में अकेला उदास रहेनी। तका उ लोग दादाजी के अपना साथे ना रखेला? हम बहुत छोट रहनी हा, हमके ना थोड़ा थोड़ा याद बा कि दादाजी पटना गए रहनी। वहाँ पे हर हमेशा पापा मम्मी दादा के गंवार देहाती बोल के जलील करत रहे। सेम ये चीज दादाजी के साथे लखनऊ वाले चाचा भी करत रहलन। आखिर दादाजी ये सब काहे बर्दाश्त करती, और फिर अपन उहे मायूसी और उदासी लेके आ गई नहीं यहाँ गांव में। एक बात बताई राज, चाची या मम्मी के तो समझ में आवेला, वो लोगन ते दोसर घर के बेटी बाड़ी, लेकिन पापा चाचा वो लोगन ते दादाजी के आपन संतान बाड़न ना। इहे से हम फैसला कईनी, हम कुछ तो ऐसा जरूर करब जेकरा से हम पापा और चाचा दोनों के सबक सिखा सकी। आज हमरा पता चलल कि हमर प्यार कितना अकलमंद बिया। देखिए तू जवन फैसला कइले बाड़ू ना, एकदम सही कइले बाड़ू। तोहारी फैसला के पूरा गांव मिसाल दी, और हमके गर्व बा कि तू हमार पत्नी बाड़ू। हम तोहरा साथ हर सिचुएशन में खड़ा बने। लेकिन राज, हमरा के तोहरा से एगो और वादा चाहिए। हाँ बोला ना। हम तो दोस्त हैं, और अब हमनी दोनों की शादी हो गई बा, तब पति पत्नी भी बन गई बानी। लेकिन जब तक हम घर में बानी ना, तब तक हम दोनों दोस्त बन के रहब, जब तक कि हम अपन ससुराल बहू बन के ना चल जाई। ठीक बा ना? हाँ? अरे पगली, हम कहनी ना कि तोरा हर फैसला के साथे हम खड़ा बानी, हर जगह। थैंक यू सो मच राज। पता नहीं ये लड़की के का हो गइल बा, का चाहतिया, का करी हम, हमरा तो कुछ समझे में नहीं के आवत। विद्या, धीरे बोला। अंजलि के ब्याह हो गई, अब का करे के बाव का ना, ई सोच के कोनो फायदा नहीं के। अरे हम तो ये सोचत रहनी हो कि अंजलि के पागलपन से कि राज और ओकरे घर वाला ये रिश्ता तोड़ दिए को, लेकिन नहीं। देखी बियाह करके ओकरा के घर जमाई बना के हमनी कपार पे बैठा दलक। अरे चुप रहना, बाहर केहू सुन ली। अब हमनी के एहिजा रहीजा कि पटना जाके डॉक्टरी छोड़ दी। अब हमके कुछ समझ में नहीं के आवत। ए जी, ये अंजलि के शादी पर ना राउर भैया भाभी झूठो के गुस्सा होके के नाटक कर रहल बा लोग। बेटी के जरिए ससुर जी के पटा ले बा लोग। अब बेटी दामाद घर में रही लोग तो प्रॉपर्टी तो उनके न होई, हमनी के हाथ में आई खाली बाबूजी के लाठी। भैया हमनी के साथे ऐसन कबो ना करिया। और पूजा तू ऐसन काहे सोच रहल बाड़ू? ओ भैया के भक्त, भैया ऐसन ना करिहन, बाकी भैया के बेटी तो ऐसन करिए। ये ऐसन बुढ़वन जैसन मत बैठा। लखनऊ जाए से पहले फैसला हो जाए के चाहिए। ठीक कहा ताड़ू पूजा, का लेकर फैसला हो के रही। राज के दामाद बना के पूरा प्रॉपर्टी के झीटे के होशियारी कर रहल बा लोग, लेकिन ये मंसूबा पे कामयाब ना होके दे। चला भगवान के शुक्र बा कि तोहरा दिमाग में ई बात आई। अब बिहाने एकर फैसला हो जाए के चाहिए।
हे तुलसी मैया, हम दादाजी खातिर जवन फैसला ले ले बानी, हम ओकरा के निभावे में सफल हो सके। हमरा के इतना शक्ति दी, हमरा के इतना शक्ति दी माई। खूब पढ़ा लिखा के लेके आयल बना भैया, ऐसा चलना कि पूरा बंटवारा करे के सिस्टम ही खत्म कर दिया। मनोज, ई का नाम साला बोल रहल बड़ा। काहे ना बोली है जेठ जी, काहे ना बोली है ई? रउआ लोग अपना बेटी अंजलि के मोहरा बना के पूरा प्रॉपर्टी हथियावल चाहतनी। रउआ लोग के ई चाल हम कामयाब ना होके देब। ई प्रॉपर्टी में हमनी के भी हिस्सा बा, आई हिस्सा हम लेके रहब। अरे हमने के पहले ही परेशान बानी जा अंजलि के फैसला के लेके। और एगो तू बाड़ू जौन तारे मुंह में आवत आलतू फालतू बात करत अड़ू। अरे कुल का होता भाई? रउआ बीच में मत बोली ससुर जी। मनोज, चुप करा ले इन करा के। जीवन हो रहा बा, उ निमन हो रहा बा। चाचा पापा 1 मिनट, हम ये कहत रहनी हा, रउआ लोगन के अगर भजन कीर्तन खत्म हो गइल बा तो चल के खाना खा ली। और वैसे भी रउआ लोगन ना यहाँ मेहमान बानी, तो जब तक मन करे आराम से रही, और जब मन भर जाए ना तो वापस अपन अपन काम पर लौट जाए। और हाँ, रउआ लोग ई मत सोचेम कि घर में दामाद आ गइल बा तो ई कुल संपत्ति, जमीन जायदाद, कोठी सबके हाथ से निकल जाए। जब तक दादाजी बानी तब तक की कुल संपत्ति सिर्फ और सिर्फ दादाजी के ही रही, और जब दादाजी ना रहेम ना तो रउआ लोग वापस आई और अपन अपन हिस्सा लेके चल जाए। अंजलि, हाँ का हो गइल बता के? काहे इतरे बात करतड़ू तू? प्यार हो गइल बा माँ। हाँ, प्यार हो गइल बा अपन परंपरा, संस्कृति और संस्कार से, जे रउआ हमरा के कभी न सिखा पाऊनी। लेकिन पता बा माँ, अब ना हमरा के अपन परिवार के महत्व समझ में आ गइल बा। एक बात बताई, जैसे रउआ लोगन दादाजी के बुढ़ापा में ऐसे ही छोड़ के चल गई नी, वैसे अगर हम रउआ लोगन के बुढ़ापा में छोड़ के चल जाई तो रउआ लोगन पे का बीती। दादाजी, रउआ हाथ मुंह धो के खाना खा ले, और रउआ लोग भी चले। सब केहू खाना खा ले हो। दाल चावल रोटी सब तैयार हो गइल बा। अंजलि, रउआ चली, हम रोटी बेलम, रउआ सेक दी। अरे वाह पतिदेव जी। जी पत्नी जी। राज बेटा, तू अपना बाबूजी के इतना बड़ा कारोबार छोड़ के एजा गांव में रह पाईबा? उका है ना ससुर जी, इतना बड़ कोठी, इतना लंबा चौड़ा खेत बारी, ऊपर से आसमान जैसन छाता नियन दादाजी और अंजलि के साथ, जब ये सब कुछ हमारा पास बात और का चाहिए। खैर, ये सब चीज आप लोगों के समझ में ना आई। चला अंजलि, खाना बना लिया। ठीक बा, आई लोग खाना खा ली। ठीक है। चली। हाँ चला। वाह, जे पराया रहे वो आपन हो गई, जे आपन रहे वो पराया हो गई। मालिक, मालिक कहाँ बानी? मालिक, राम राम मालिक। राम राम। का हो धनी राम? ठीक है बा मालिक। और कुल बताओ, का होता? सब ठीक बा मालिक, सब राउर आशीर्वाद बा। बैठी मालिक। खेती बाड़ी सब बढ़िया? जी मालिक, सब बढ़िया बा। हाँ। मालिक, ये साल के गल्ला का ई स्लिप सगरो पैसा राउर खाता में जमा कर देले बानी। बढ़िया किला। अकेले नहीं मालिक। 8 लाख रुपया? तनी हमू देखी। हाँ,
इतना पैसा खेती बाड़ी से आवेला? धनीराम, इस ससुर जी के खाता में कुल कितना पैसा होई? अरे कम से कम 40 से 50 लाख तो होकबे करी। हाँ। बाबूजी सगरो पैसा निकल वाली, काहे कि हमनी के बहुत जरूरत बा। दादाजी के पैसा पे सिर्फ और सिर्फ दादाजी के अधिकार बा। उ जेकरा के चाहिए ओकरे के दिए। यानी कि तू हर पल चाहत और दादाजी के कुल पैसा? हाँ मॉडर्न चाची जी। भैया राउल चाल सब समझ में आ रहा बा हमके। आप लोग दामाद उतार के घर जमाई बना के पूरा प्रॉपर्टी के हर पल चाहत लो। ए मनु देखा, अंजलि के करतूत से हम खुद परेशान बनी और तू का कह रहल बड़ा? हाँ, तोहरा के हमरा ऊपर विश्वास नहीं के इल्जाम लगा बता रहा हमरा ऊपर। धन दौलत के आगे भाई भाई के दुश्मन हो जाला। सही कहानी रहुआ लोग, बिल्कुल सही कहानी, लेकिन एक आखिरी फैसला दादाजी ही करें। धनीराम मालिक, राजबाबू के तनी खेत देखा था। आई पहुना, चल के खेती बाड़ी देख ली। अब एक और फैसला अंजलि करिए। अंजलि क्या करी बाबूजी? अंजलि तो भैया के ही बिटिया है ना। पैसा अंजलि के मिले या भैया के मिले, बात तो एक ही बा ना। हमार हिस्सा कैसे मिली? बिल्कुल सही कह रहल बानी चाचा जी। इहे से हम ई फैसला ले ले बानी कि दादाजी के सगरो संपत्ति से ई गांव में स्कूल और हॉस्पिटल के निर्माण करावल जाए, जेकरा से सगरो के कल्याण हुई। राज बाबू जी चाचा, जितना ये सब खेत लौकत बा, ये सब ईश्वर मालिक का है। और वो सागौन और आम का बाग है ना, वो सब ईश्वर मालिक का कहा। वहाँ से लेके दीवार तक। हाउ देखा, विनोद बाबू के दामाद खेतवैया करे लागल। घर जमाई तो हइये हवन, खेतियो बाड़ी कर तरन का। हाँ, सुनले बानी कि अंजलि बबुनी के विनोद बाबू के दामाद से पहले ही से चक्कर रहे। हाँ तो इस शहर में चलेला। जानता नहीं काका, ये सब खेत बाड़ी ही हमनी के भारत देश के शान है। पूरा दुनिया में एगो भारत ही ऐसा देश बा जहाँ कोनो देश से अनाज ना खरीदल जाला। हमनी के खुद आपन अनाज यहाँ पैदा करेनी, यही से ही देश के किसानन के देश कहल जाला। ये तो है राज बाबू, विज्ञान कितनो तरक्की कैले, बगैर खेती बाड़ी के कौनो देश आगे ना बढ़ सकाला। और शहरी लोग के लगेला कि हमनी के किसान है और बड़ा परेशान है। हमनी के मेहनत से रोटी मिलेला और हम ही हिंदुस्तान है। एकदम सही कहानी। वाह चाचा जी, वैसे बातचीत ही चलत रही कि खाना खाए के भी विचार बा। अरे खाना काहे ले आइलू हो? हम तो घर ही आवत रहनी खाए। हम रउआ खातिर ना, हम तो चाचा जी खातिर खाना लेके आइल बानी। का जरूरत रहले बिटिया? खाना खैला बहुते जरूरी बा चाचा, तब तो इतना मेहनत हुई। यही सब की वजह से मालिक इतना परेशान रहे ना। और तू जोन फैसला कैले बाड़ू, वो एगो लड़की खातिर ये मिसाल बा। हमरा के अकेला के कैला से ना ये कुल संभव ना रहे चाचा जी। उते राज के साथ से सब कुछ संभव हो गइल बा। अंजलि, हम तो हर सिर्फ साथ देले बानी, लेकिन तोहरा जैसन सोच के हर इंसान हो जाए ना, तो कोनो माई बाप औलाद ला बोझ ना बनी। हर माँ बाप अपन जीवन खुशहाली से बिताई। ठीक बा बचवा, तू लोग घरे जा, हमके बहुत काम बा। और तू खाना लेके आलू बिटिया, तो हमके भगवान खुश रखे। खूब बढ़िया, तू लोग निरोग रहा, हमके बहुत काम बा। हम खा ले, तू लोग घरे जा। ठीक बा चाचा जी। चला घरे चला। ए जी सुनी ना, मौसम कितना सुहाना बाना। चली हम रवा के गंगा जी घुमा के ले आवतानी। हाँ चली। बहुत तेज बनतिया अंजलि, जौन एक तीर से दू शिकार कइल चाहतिया। अरे हम तो कहतानी कि वो सफल भी हो जाई। अरे हुआ ना, बैठ के अपन भैया के मुंह देखत रहब। हम कहतानी कि उहे दोनों जना के चाल ह। बस ये अंजलि के ना खाली अपन मोहरा बनीले बा लोग। रउआ ना कुछ करी अपन प्रॉपर्टी में हिस्सा खाती, ना तो जब बैठ के नौकरी भी जाई, अब प्रॉपर्टी में अपन हिस्सा भी। कह तो रहल बानी, का लड़ाई करी? लड़ाई? अरे रउआ सोशल मीडिया न्यूज़पेपर ना देखे नी का? लोग प्रॉपर्टी खातिर बड़ा बड़ा मर्डर कर देवेला। रउआ से तो खाली लड़ाई के बात करतनी, हम तो कहतनी कि बुढ़वा के लकवा मार दो बस। ये कुल का कह रहल बड़ू तू? ये सुन ली तो सुन ली, हम डराई लगा केहू से। चाचा जी, चाची जी आ जाई ना, खाना लाग गइल बा। सुन ला। चली। हाँ खाई ना। आई बैठी।
चाची, जब ले गांव में बानी तब ले कम से कम अपन ससुर और जेठ के सामने तो साड़ी पहन ही सकेली ना। संस्कार और रीति रिवाज के निभवला से ना केहू छोट ना हो जाला। अंजलि, तू हमके रीति रिवाज और संस्कार तो मत ही सिखावा। तू जौने तरीका से हम सबके नीचा दिखा के अपना मर्जी से शादी कैले बड़ू, ई कौन सा संस्कार में आवेला? ई शादी ना हम बड़ बुजुर्ग के सेवा करे खातिर कैनी है। और वैसे भी जे काम रउआ कब्बो न कर सकेनी ना, ऊ काम अब हम करके दिखाई। बाबूजी, हमार हिस्सा हमके अलग कर दी। फिर चाहे जैसे चाहे वैसे करी। कैसा हिस्सा? तू लो अपना हिस्सा के अधिकार खो चुकल बड़ा। अब यहाँ जौन कुछ भी बाना हमरा पोती के और हमरा दामाद जी के बा। ए जी, आज का जानी काहे सवेरे से बबुआ के बड़ा याद आवता। तनी फोनवा लाई ना, तनी फोन में लाली बतिया ली। लगावा। हाँ। हमहू यह सोचत रहनी है। हाँ, प्रणाम मम्मी। खुश रहा बाबू, कैसन बड़ा तू? ठीक बानी मम्मी। आप लोग के बहुत याद आवता। आप लोग जहाँ जाना। ए बाबू, कहीं भी बच्चा रहे लेकिन माँ बाप के आशीर्वाद रहेला साथे। एगो बात जानता रहा, तू अंजलि के सपोर्ट करता रहा ना, बहुत पुण्य के काम करता रहा बबुआ। और हमनी के तारा साथे बानी। अगर तू कमजोर पड़ जाइबा ना तो अंजलि भी कमजोर पड़ जाई। मम्मी, आज ले रुआ लोगन के छोड़ के कबो इतना दिन रहल नहीं खे। तहार पापा के गुड्डी के बहुत याद आवता। ए बबुआ, ला पापा से बतिया ला। हेलो। प्रणाम पापा। अरे खुश रहा बेटा। ए बेटा, अरे तू तो बहुत बहादुर बड़ा हो। देखा, कोनो बात के चिंता मत करिहा। अब बहू के पूरा साथ दिया बेटा। हमने के सारा लोग तोरे साथ बानी जा। अब तू तुमको चिंता मत करिहा बेटा। जी पापा। हमने की याद करता बबुआ। अरे जब हमनी को ओकरा इतना याद करता नहीं तब वो तो याद करते ना होई। राज, तू हमार निजी स्वार्थ के खातिर अपन माँ पापा से दूर हो गईला ना। हम तोहरा साथे बहुते अन्याय कैले बानी। हाँ। अरे ना अंजलि, अपना के छोड़े के दर्द का होला ये आज हमके पता चलल। दादाजी इतना साल अकेले कैसे रहल होखे ना, इस सोच के ही अंदर से बहुत घबराहट फील होता। लेकिन अंजलि, सच में तू अपना ये मिशन में जोड़ के बड़ा एहसान कैलू। थैंक यू। हमरो जिंदगी तोहरा कुछ कामे आई। हम तोहरा साथे बानी और हमेशा तोहरा साथे रहम। थैंक यू राज। का मनोज, तोरा के हिस्सा चाहिए? एगो बात बतावा, बाबूजी तोरा के पढ़ा लिखा के इतना होनहार बनवलन ई दिन देखे खातिर। हाँ? अरे आजले बाबूजी खातिर तू का कइले बड़ा? अच्छा, हम का कइले बानी? अच्छा ये बतावा, ये घर के तू बड़ बड़ा ना? हाँ, तो तू का कइले बड़े आजले बाबूजी खातिर? हाँ, और बस, और हमरा के कुछ न चाहिए। हमरा के हमारा आधा हिस्सा हमके दे दो। अरे तोहार हिस्सा लेके केहू भाग जाई का? हमरा के तोहरा पे कोनो भरोसा नहीं के। हमरा पे भरोसा नहीं के? ना, तोहरा पे कोनो भरोसा नहीं। जेठ जी, रहुआ अपना बेटी के आगे करके जन खेल खेलता नहीं, रहुआ का लगता? हमनी के समझ में नहीं क्या आवत? सब समझ में आवता। बुर्बक नहीं कीजा हमनी के। ए तू हमसे बात मत करो ऊंची आवाज में। ए छोटकी, हटप जी। अरे ते हमरे बेटी के बारे में बोलबे? हाँ? एक बार भी हमरे बेटी के नाम ले लेना, अब तोर जुबान धके खींच ले। हाय देखी, आ गइल नो इनकर सच्चाई बाहर। अरे हमरा तो पहले ही से मालूम रहे कि तारा मन में यही चलता। पूजा चला इधर आवा। इतना बोलत रे, अपने मर्द क्या के गोदा ले
बड़े मार मोर देखो मैंने बोला था जवाब नहीं के हमरा मोरत पापा चाचा चाची चल इधर आओ। रउआ लोग ये का कर रहल बानी? प्रॉपर्टी के खातिर इतना तमाशा? रउआ लोगन एक बार भी ना सोची ना कि ये सब तमाशा देख के दादाजी पे का गुजरत हुई? अरे हमरा के ना चाहे प्रॉपर्टी में हिस्सा और ना कबो चाहत रहे। रउआ लोग अपन अपन हिस्सा के बराबरी में बांट ली। आई झगड़ा खत्म करी। और एक बात और, कल आप सबके इस समस्या के समाधान जरूर हो जाए। आप लोग जाइए, आराम करें। प्रणाम। प्रणाम। प्रणाम पापा। गोड़ लागतानी पापा जी। खुश रहा बहू। विनोद भाई साहब और मनोज भाई साहब, आज हम एहिजा एगो रिश्तेदार बन के ना एगो व्यापारी बन के आयल बानी। यही से अपना साथे हम अपन वकील के भी लायल बानी जे कागज पत्तर दुरुस्त कर दी, साथ में अपना मैनेजर के भी लायल बानी जे पेमेंट वगैरह तुरंत कर दी। तो बताई रहो वालो का कीमत अगले बानी अपन प्रॉपर्टी के? बाबूजी के सब पता होई कि कितना प्रॉपर्टी कहाँ बा? हाँ, ई सब खेत बाड़ी आ ई जौन कारोबार बा, ई सब के बारे में तो बाबूजी के ही पता बा। हमरा कुछ मालूम नहीं के। चलिए ठीक बा, मैनेजर साहब हमारी सारा प्रॉपर्टी के कीमत निकल ले बाड़न। मैनेजर साहब बताई तो। ठीक सर। सर सगरो प्रॉपर्टी मिला के कुल 5 करोड़ के संपत्ति बा। देखी, बाप के जिंदा रहते अगर कोनो प्रॉपर्टी के बंटवारा होखेला आ कोई ओकरा साथे ना रहे तो एक हिस्सा ओकर बाप के भी होखेला। ए हिसाब से ए प्रॉपर्टी के 3 हिस्सा होखे के चाहिए। बाबूजी, रवा बताई, रवा के हिस्सा चाहिए? कुछ न चाहिए हमरा, जॉन देवे के बैकनी के दे दी। चलिए ठीक बा। मैनेजर साहब जी, ये दोनों भाई के नाम से 5 करोड़ के आधा 2.5 करोड़ ये लोग के अकाउंट में ट्रांसफर कर दी। ठीक बा, रउआ लोग अपन अपन अकाउंट नंबर दे दी, हम भेज देता नहीं। अपना मोबाइल नंबर बताई, हम व्हाट्सएप कर देता नहीं। अब हमनी के शहर जाए के आज्ञा दी। ठीक बा। प्रणाम। प्रणाम। चलो। पापा जी रउआ बैठी, हम खाना लगवा बतानी। रउआ बैठी जी। अंजलि। हाँ बेटा, जल्दी से तैयार हो जा, चलो अपने घरे पटना चले के बा। रउआ लोगन के शायद हमार शर्त याद नहीं खे, और उस शर्त के अनुसार हम आप इहे घर में रहब, काहे कि अब से इहे हमार नैहर बा और ससुराल भी, और हम इहे रह के नैहर और ससुराल दोनों के फर्ज निभाइब, और साथ ही साथ दादाजी के सेवा भी करब। मतलब तब तो राज भी रही है। हाँ चली। चला। देखा तलो भैया, का जमाना आ गइल बा। बाप के अकेले छोड़ के आ दोनों लइका पैसा बांट के शहर निकलत। चला।
बाबूजी देखिए रहुआ चिंता जिन करी। अरे एगो रिश्ता टूटल बा तो एगो बनलो तो बा। हमार राज बेटा और अंजलि बेटी तो है ना, वो रहुआ के एकदम बहुत ख्याल रखी लोग। दादाजी हम तो आपकी छड़ी बनी ना। हम और राज हमेशा आपके साथे रहब। अब घर चली पापा जी रवो चले, खाना लाग गइल बा। कलयुग ना। अरे घोर कलयुग आ गइल बा। देखो इनकर लइका सारा प्रॉपर्टी संपत्ति बांट के और शहर में चल गई और इनकरा के यहाँ अकेले छोड़ देले। हाँ धन्य बिया उ बिटिया। बिटिया इनके खातिर जान देती है। हाँ? ऐसन बेटी ऐसन दमाद। हाँ सबके सौभाग्य से मिलेला। और सुनी, और दमाद इतना सम्मान इतना प्यार करेला ईश्वर बाबू के जेके कहल ना जा सकेला। हम तो महादेव से प्रार्थना करीला कि ऐसन बिटिया हाँ वो लोग जिंदगी में एकदम सुखी रहे, हमेशा सुखी रहे। और तो और अपन पैसा देके दादाजी के पूरा संपत्ति खरीद लेहलस, दूसरा से बीके से बचा लेहलस। दादाजी खाना खाई ना। इच्छा नहीं खे बेटा। प्लीज दादाजी एक रोटी तो खा ली। दादाजी जे रुआ आंख में आंसू दे ले बा उहे एक दिन आके रुआ से माफी मांगी। दादाजी रुआ हमरा के अपन बेटा नियन ही समझी। हम रुआ के कब्बो छोड़ के ना जाए। हाँ दादाजी पहले तो रउआ हमनी साथे घर ही चली। यहाँ अब हम दोनों मिलके रउर सेवा करब। रउआ एकदम चिंता मत करी और चल के खाना खा ली। छड़ी लिया चली। ना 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 अब रउआ के छड़ी के का जरूरत बा? काहे से कि राउर छड़ी ते हम बानी। चली। पूजा आज हम बहुत खुश बानी। कहा कि गांव के प्रॉपर्टी के पूरा पैसा मिल गई। अब गांव जाके झंझट भी खत्म हो गई। देखा ये कुल हमरे दिमाग के कमाल है ना, तो पूरा प्रॉपर्टी तो हमनी के हाथ से गईले रहे। अरे हाँ भाई हम तो तुम्हारे दिमाग से चले नहीं। अच्छा ये बतावा ये पैसा के आप का कइल जाई? अगर हमरा दिमाग से चलबा तो ये सारा पैसा ना 1 महीना में डबल हो जाई। डबल? वो कैसे? थोड़ा इंतजार करा, अब भी कोई आवे वाला बा। अरे मनोज भाई सलाम वालेकुम। अब्दुल भाई बैठा बैठा बैठा। अब्दुल देवर जी के हम ही बुलैले बनी। अच्छा बताई इनका के स्कीम अपन। अरे भौजी ई गजब के प्लान है। 100 रुपया डाली 200 रुपया महीना भर के भीतर पाई। 1 महीना में पैसा डबल? अरे भौजी के तो बता देले बानी, अरे वो के बता देता नहीं। देखा हमारे स्कीम के नाम है MLM। MLM स्कीम मतलब? एकर नाम बाटे मल्टी लेवल मनी ग्रोथ प्लान। मल्टी लेवल मनी ग्रोथ प्लान? देखी हम समझ ले बानी, रघुओ समझ ली। मैं समझे कि कौन बात बा, ऐसे बढ़िया कौन सा प्लान मिली? हम तो कहा तनी देखी 2.5 करोड़ लगाई आ 1 महीना के अंदर 5 करोड़ पाई। हाँ हम तो कहा तनी कि भैया के भी बता दिया जा, वो फंड लगा दिया। एकदम बुड़बक के हवा का ये सब केहू के बतावल जाला, केहू के बतावे की जरूरत नहीं है। तो ठीक बा। अब्दुल भाई बतावा कितना लगावे के बा? कितना लगावल चाहता रह? लगभग 2.5 करोड़। तो 2.5 करोड़ लगावो आ 1 महीना के भीतर 5 करोड़ पावा। ठीक बा तो हम 2.5 करोड़ देते नहीं, तू जल्दी से ओकरा के 5 करोड़ बना दे। अरे रे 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 एम्मा देरी ना, जल्दी से कराई, जल्दी पाई। हैं? ठीक बा अब्दुल भैया, हम तोहरा के पूरा पैसा ट्रांसफर करवा देता नहीं। हाँ कराई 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 जल्दी करा। ठीक बा। ए जी का सोच रहल बानी?
ये है कि पता ना अंजलि गांव में कवन हालत में हुई। साँच कहतनी जी, जौन हमर बिटिया रानी न कबो किचन के मुंह ना देखली। वो एजा गाँव में सुबह शाम खाना बनावतिया, कपड़ा लत्ता धोवतिया, झाड़ू पोछा करतिया, पता नहीं कैसे करती हुई। जेकर खातिर बंटवारा भइल और एजा हम जिंदगी भर से कमा रहल बानी, अब उहे साथ नहीं खे, तब का करब? अब ई कमाई के, ई धन दौलत के, ई रुपया पैसा के। रौरे चिंता जन करी। जान तनी हमरा का लागता? हमरा ई लागता न कहीं ससुर जी ओकरा के जादू टोना कुछ करा के ओकर बुधिया हर त नहीं ले बानी। पता ना भगवान हमके कवन पाप के सजा दे रहल बाड़े। तूहू प्रसाद लेला और उन्हों के दे दा। ठीक बा। और सुना, काल हम कुंडली और दिन तारीख देख के तू लोगन के सब बता दे। ठीक बा। हाँ? कि कब तिलक के डेट रही और कब शादी के। ठीक बा ना? हाँ, काल बता दे तोहरा लोग के। ठीक बा। हाँ? एकदम चिंता मत करो। दादाजी रुआ के कहाँ कहाँ हम ना खोजनी, चली घरे, बहुत रात हो गई बा। जाइल तो तनी मन के शांति मिल जाला। वो ठीक बा दादाजी, लेकिन अंजलि घरे परेशान होता रही, चली। अच्छा चलता। हाँ हाँ जाई रहुआ। कितना मान सम्मान करेनी ईश्वर बाबू के दामाद। दामाद कितनो प्यार दुलार कर ले, बेटा ना हो सकेला, आपन अपने होखेला। सुना, एक बात तू लोग अपने दिमाग से निकाल दो कि आपन अपने होला, लेकिन राज बेटवा तो अपना बेटा से भी ज्यादा देखभाल करेला। ऊ ईश्वर बाबू खातिर जिंदगी दे रहल बा। और धन बाऊ अंजलि बिटिया जे अपन घर के बसावे खातिर दिन रात मेहनत करतारी। तहनी के का समझाई? वो दोनों लोग ईश्वर बाबू खातिर का करत बा। चल बेटा। अंजलि, ए अंजलि, अंजलि। हाँ दादाजी, दादाजी रवा कहाँ चल गई रहनी हो? यही जा मंदिर पर रहनी है। दादाजी अब रवा के ना चिंता करे के कौनो जरूरत नहीं खे। अब मंदिर में जाके बैठे के का जरूरत रहे? बेटा घर परिवार के माया नहीं खिंचात। दादाजी रउआ के उ लोगन के मोह बा, आ उ लोगन के खाली माया बा, पैसा के माया। रउआ देखनी ना कैसे अपन अपन हिस्सा लेके चल गईले। भगवान ओ मूर्खन के सद्बुद्धि देस। दादाजी, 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 दादाजी। अंजलि, हाँ का भइल? देखी ना दादाजी तो कहीं नहीं खिलौकत। मंदिर पर गई लोग हम। मंदिर पर? लेकिन दादाजी हमार आरती लिए बिना तो कहीं ना जालन। तब कहाँ गई लोग हम? हमरा के नहीं पता। चली। दादाजी के का भइल? दादाजी? दादाजी? अरे दादाजी के तो बहुत तेज बुखार बा। का? मनोज, विनोद, मनोज, हे विनोद, मनोज, हे विनोद, कहाँ बड़े बाबू?
विनोद, मनोज, विनोद। सुनो, दादाजी को टाइम से दवा दे देना। जी सर। डॉक्टर साहब, अब दादाजी के कैसन तबीयत बा? दवा तो दे देलो बानी, लेकिन तहार दादाजी सदमा में बारे। तहार नाम विनोद है का? ना, हमार नाम राज है। विनोद हमारे पापा के नाम है। का भइल डॉक्टर साहब? अरे वो जब से एडमिट बारे तब से विनोद विनोद मनोज बोल रहल बारे। ई दोनों हमरा ससुर जी लोग के नाम है। तो वो लोग कहाँ रहेला? हमार पापा पटना रहेलन, हमार चाचा जी लखनऊ रहेलन। तो संभव होके ना तो वो लोग के बुला लो। अगर वो लोग आ जाए लोग तो उनका के देख के इनका तबीयत में सुधार हो सकेला। ठीक बा, चलिए। मनोज, दादाजी, विनोद, मनोज। अंजलि, तू पापा के फोन करना एक बार। हाँ ठीक बा। ए जी, अंजलि के बाबूजी, हाय राउर फोन छूट गइल ली फोन ली। अरे अंजलि के फोन आवता, उठाई ना, देखी का कहतिया। हेलो पापा, दादाजी की तबीयत बहुत खराब बाटे। यहाँ के बार राउर और चाचा जी के नाम पुकार रहल बानी। रउआ आ जाई ना। अंजलि, हमारो तोहर माई दोनों के तबीयत बहुत खराब हो रहल बा। दामाद जी के लेके पटना आ जा। ए बिटिया, जवन चाल तू चल रहल बाड़ू ना, हम तोहर बाप हई, हमके बेवकूफ जन समझा। चला फोन रखा, हमके हॉस्पिटल जाए में देर होता। ठीक बा पापा, ठीक बा, गोड़ लगतानी। का भइल? चाचा जी के फोन लगावा। हाँ। अंजलि के फोन? अंजलि के? उठावा, स्पीकर पे कर दी, स्पीकर पे। चाचा जी, गोड़ लगतानी, हम अंजलि बोल रहल बानी। हाँ बोला, तोहार नंबर फिट बा। कैसे याद कैलू आज हमरा के? चाचा जी, अब दादाजी की तबीयत बहुते खराब बा। तो हम का करी? वो बार राउर और पापा के नाम ले रहल बानी। रवा गांव आ जाई ना चाची जी के साथे। अब हमरा के का याद कर रहल बाड़न? अरे सगरो रिश्तेदार तो तू तहार राजपति भइल बाड़न। तो देखा तू लोग और सुना, और ये कुल बकवास करे खातिर हमके दोबारा फोन मत करिया। चाहे केहू जी चाहे केहू मरी, हमरा के कोनो केहू से मतलब नहीं खे। जी चाचा जी, गोड़ लागतानी। का कहला लो बिटिया? दादाजी, पापा चाचा जी ना बहुत व्यस्त बाड़न। वो कहल हलो कि फटाफट अपन काम निपटा के जल्दी से रउआ से मिले आ जाई। हाँ दादाजी। हाँ। हमने बानी ना, हम अंजलि आपके सेवा में दादाजी। एक बार तारा चाचा के कपार में घाव लगी रहे, उनका खातिर हम पूरा शहर के अस्पताल छान मरले रानी, और आज हम बेड पर बानी तो वो लोग के फुर्सत देने के। अरे के हुआ तुम? और हेजा कैसे चली आइलो? अरे मरीज के इलाज हॉस्पिटल में होला, हेजा ना ये घर हो। चलो जा यहाँ से। हम लोग सरकारी स्वास्थ्य मंत्रालय से आए हैं। डॉक्टर विनोद शर्मा का घर यही है? हाँ। जरा बुलाइए उन्हें, कुछ बात करना है। ए जी, अंजलि के पापा, अरे तनी बाहर आई। का भइल? क्या आप ही हैं डॉक्टर विनोद शर्मा? जी। क्या आपने किसी जय कुमार का ऑपरेशन किया था? जी। आपको पता है ऑपरेशन के बाद उसकी मौत हो गई? देखिए जी, काहे ना कि हम डॉक्टर हैं, ऑपरेशन कईल हमार काम है।
उनकर मौत हो गई तो एमे हम का करें? क्या तुमको पता था वो डायबिटीज का पेशेंट था? हाँ। जब तुम्हें पता था कि जय कुमार को डायबिटीज है तो बिना रोकथाम किए तुमने कैसे उसका ऑपरेशन कर दिया? मुझे सब पता है। तुम डॉक्टर लोग ना कुछ पैसे के खातिर मरीज के जीवन के साथ खिलवाड़ करते हो, जिसके चलते उसकी मौत हो गई। मिस्टर विनोद, इस जघन्य अपराध के लिए तुम बच नहीं सकते हो। इस लापरवाही के कारण तुमको अरेस्ट करने आए। देखिए, हमसे गलती तो हो गई, पर अभी गलती दोबारा ना हुई। हाँ, वो किसी का बाप था तो किसी के माथे का सिंदूर था। ऐसा कोई तुम्हारे बाप के साथ करता तो तुम क्या करते? देखिए सर, हमके बचा ली। हम फिर कहता नहीं कि ऐसा गलती दोबारा ना हुई। अब जो गलती हो गई है उसकी सजा तो भुगतनी ही पड़ेगी ना तुम्हें। अरे सर, कोनो दूसरा रास्ता तो हो ही। एक रास्ता है। का? जय कुमार तो मर गया, लेकिन वो अपने पीछे लाचार पत्नी और अपने बच्चे को छोड़ गया है। तुम उसे वापस तो नहीं ला सकते हो, लेकिन कुछ आर्थिक सहायता करके इस घोर पाप से बच सकते हो। तो बोली ना, हम क्या करी सर? ये लो जय कुमार के परिवार का अकाउंट नंबर। इसमें 2.5 करोड़ रुपया ट्रांसफर करके जेल जाने और बदनाम होने से बच जाओगे तुम। मैं सरकार से गुजारिश करूंगा कि तुम जेल ना जा सको। ठीक सर। ठीक है, चलते हैं। विद्या। हाँ। ये अकाउंट नंबर ला और पैसे ट्रांसफर करता। और हाँ, रामपुर चले की तैयारी कर। बाबूजी की तबीयत ठीक नहीं है। हेलो अब्दुल, अरे हमारा 2.5 करोड़ रुपया MLM स्कीम पे लगा दे बड़ा ना। हेलो, रॉन्ग नंबर पे फोन करके हेलो हेलो बोल रहे हो। अरे ये अब्दुल का नंबर है ना? यहाँ कोई अब्दुल अब्दुल नहीं है। तू MLM स्कीम से बोल रहा बाड़ू ना, जो 1 महीना में पैसा डबल हो जाला। सुनो, ये तांडा पुलिस स्टेशन का नंबर है। ज्यादा बकवास किया ना तो जेल में डलवा दूंगी। चल फोन रख। हाँ? का हो गई? पूजा, ये अब्दुल का नंबर नहीं है का? अरे अपन कौन और साथी के फोन लगावा? लगाओ तनी। राहुल। हाँ हेलो। ये अब्दुल कहाँ बड़े राहुल? वो तो अपने पापा के लेके मुंबई गइल बा। ओकर पापा बीमार बड़े, उनके दवा करावे। अरे अरे अरे, का हो गई? का हो गई? पूजा, ये अब्दुल अपना बाप के बचावे खातिर हमारा संगे कितना बड़ा फ्रॉड कैलास, और हम अपना बाप खातिर का गई नहीं। पूजा, रामपुर चले के तैयारी करब। पूजा। दादाजी उठी, कुछ खा ली। आराम से। आप तबीयत कैसे लग रहा है दादाजी? सेब ना। बाबूजी, हमनी के गलती माफी के लायक तो नहीं के, लेकिन हमनी के माफ कर दी। देखी, मनोज भी आयल बड़े। बाबूजी, हमके माफ कर दे बाबूजी। हम रउआ संगे बहुत बड़ा पाप कैले बानी। बहु लोग कहाँ बा? हाँ, अंजलि, मम्मी और चाची के लेके आवा। जी। आराम से। बाबूजी, बाबूजी, हमने से बहुत बड़हन गलती हो गई बा। हमने के माफ कर दी, माफ कर दी बाबूजी।
बाबूजी, अब बस रउआ जल्दी से ठीक हो जाई। हमनी के वादा करत तनी जा कि आज के बाद हमनी के रउआ के कब्बो अकेले ना छोड़ब जा। दादाजी आपके इंजेक्शन की टाइम हो गई बा, लगवा ली। अभी कर जरूरत नहीं के, हमार पूरा परिवार हमरा वापस मिल गइल बा। अब हम ठीक हो गइल बानी, ले जा। ठीक बा। दादाजी। बाबूजी, हमार बिटिया हमके जिंदगी के असली पाठ पढ़ा दिलस। और आज तू अंजलि के साथ देख के बहुत बड़ा उपकार कैले बड़ा हमनी पे। लड़का बहुत सेवा के लिए बड़स। अब हम ठीक हो गए बानी, हमरा के घरे ले चलो। चले बाबूजी। जी चले। चलिए। आई संभाल चलिए बाबूजी, चलिए। आराम से दादाजी। देखो तारू, आज तार पूरा परिवार एक हो गए। आज हम बहुत खुश बानी। अब हम खुशी खुशी तारा लगे आ जाए। बाबूजी, ऐसा ना कहीं। अब हम रउआ के कब्बो अकेला ना छोड़ब। हाँ जी बाबूजी, हमने के सब जने मिल के ना रउर बहुते सेवा करब जा। रउरा जब मन करी हमने के संगे पटना रही, रउरा जब मन करे छोटकी के संगे लखनऊ में रही। हाँ बाबूजी, छुट्टी में भी ना हमनी के रउआ संगे आके गाँवे रहब जा। हाँ बाबूजी, अब रउआ के बहुत सेवा हुई। एक मिनट। मम्मी, पापा, चाचा जी, चाची जी, अभी रउआ लोगन खातिर एगो सरप्राइज तो बाकी बा। हाँ? और सरप्राइज अभी बाहर आ रहल बा। बाबूजी प्रणाम। प्रणाम पापा। अरे खुश रहा बेटा। प्रणाम मम्मी। खुश रहा खुश रहा। कैसन लागल हमार सरप्राइज? बढ़िया, बहुत बढ़िया। अब्दुल तू? सर आप? हाँ, हम कोई स्वास्थ्य मंत्रालय के अधिकारी नहीं थी। ये तो हम वासुदेव चाचा के साथी हई। ये सब प्लान राज के रहे, तू सब लोगन के सबक सिखावे खातिर। और वो हमार पैसा? अरे पापा, रे सारा पैसा गांव में यही जाने को अस्पताल बनावे में लागी। अच्छा। अरे अब्दुल, तू तो मुंबई चल के रहा ना? अरे काहे के मुंबई? अरे MLM कंपनी झूठा रहल। और हमार पैसा? राउर पैसा वही हॉस्पिटल के सारा इक्विपमेंट्स खरीदे खातिर भेजा गइल बा। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया बात बा। अब हमनी के मिलजुल के एक साथे रहल जाई और हम भैया जी मिल के एक साथे काम कइल जाई। का भैया? हाँ। हमार बिटिया आज इतना बढ़न हो गई बिया कि आज अपने दादा के छड़ी बन गई और अपने प्यार और पुनीत संस्कार से हमनी के शिक्षा भी दे दहलत। हाँ बाबूजी, अंजलि हम सबके सिखा दिली कि बड़ के सेवा कइला में ही हम सबके भलाई बा। आज हमारा अंजलि बिटिया हमरा उजड़ल परिवार के बसा देली। मम्मी पापा, चाचा चाची, अगर भूल से भी हमरा से कोनो गलती भइल होखे तो हमरा के अपन छोटी बेटी समझ के माफ कर दिया। अब हम अपन ससुराल में जाके अपन जिंदगी के शुरुआत करब। हमनी के साथ ही न रहबू बिटिया? दादाजी, ये तो हमार घर बाही, लेकिन अब राउर पोती अपन ससुराल जाके एगो बहू होखे के फर्ज निभाई। बाबूजी,
अरे राउर लक्ष्मी तो राउर घर सजा देलस, अब हमरो घर सजावे के आदेश करी। आप विदाई कर दी हमरा बहू के।